नाज़रीन, खैरपुर में बासर बिल्डर माफिया बग़ैर रजिस्टर जाली हाउसिंग स्कीम ज़रिए शहरुनि खां करोड़ों रुपया हड़प करण खां पोइ नेब सखर पारां नोटिस वठण बाद शहरुनि में ख़ुशीअ जी लहर छायल आहे। इन हवाले से पेश आहे हरीश कुमार जी हीअ रिपोर्ट। अॼु बिल्कुल खैरपुर जिले में 2 नंबर गैर रजिस्टर्ड हाउसिंग स्कीमन खिलाफ नेब सखर पारा नोटिस वरितो वियो हुयो। मेहरान टीवी के इहो एज़ाज़ हासिल आहे त पहिरीं ख़बर मेहरान टीवी शाया कई ऐं अचो त अॼु खैरपुर सां तालुक रखंदड़ मुख़्तलिफ़ सिविल सोसाइटी जे माण्हुनि खां हाल अहवाल वठूं त उहो नेब जे इन फ़ैसिले खे कीअं था ॾिसनि। खैरपुर जे ग़रीब आवाम के मुख़्तलिफ़ जाली हाउसिंग स्कीमन के नाले ते चंद बिल्डर माफिया खाई लुटे पूरो करे छॾियो आहे। हाणे असल में छा आहे जो उनमें पूरी उनकी गैंग ठहियल आहे। उनमें रेवेन्यू जा जेके ऑफिसरान आहिनि उहे बि आहिनि, पुलिस जा अफसरान भी मुलविज़ आहिनि। उन सां गॾोगॾु जेको आहे हिकिड़ी माफिया आहे जंहिंमें चंद नाला गर्दिश कनि पिया आहिनि शहर में घणा अर्ज़ मोहम्मद जावरी जो नालो अचे थो पियो। इन सां गॾु जेको आहे ज़ाहिद मेतले जो नालो अचे थो पियो। उन सां गॾोगॾु जेको आहे सोलंगी आहे हिकु दोस्त उन जो नालो अचे थो पियो। मुख़्तलिफ़ ॿियनि दोस्तनि जा नाला अचनि था पिया। सो कोर्ट मां उहो केस खणी वञी मां उहो तव्हांखे डॉक्यूमेंट्स भी प्रोवाइड करे सघां थो पियो त कोर्ट वारे केस खां पोइ उनखे प्रेशराइज़ था कनि। प्रेशराइज़ पुलिस मोकिलीनि था, उन खां कूड़ियूं FIRs कराइनि था। FIRs करण खां पोइ हू सिधो उन माण्हू खे चवनि था त ॾियूं त सही आहे। वरी उनखे पोइ घुराइनि था पिया असिस्टेंट कमिश्नर वटि या मुख़्तियारकार वटि। मुख़्तियारकार हद जो या असिस्टेंट कमिश्नर चवे थो त बाबा तव्हांजे खाते में फलाणे खां वठी फलाणी एंट्री हीअं प्रेशराइज़ करे उनखे ऐं उनखां अधु रक़म में उहा ज़मीन वठी करे वरी अॻिते हाउसिंग स्कीम ॾियनि था। उहो अधु रक़म भी प्रॉपर तरीक़े सां प्रोवाइड न पई कई वञे हिन वक़्तु जेके शहरियुनि जंहिंजूं ज़मीनूं उन्हनि खे। ऐं इन हवाले सां असां नेब सखर खे इहा गुज़ारिश कंदासीं ऐं ॿियनि बि आला अख़्तियारनि खे इहा गुज़ारिश कंदासीं त हिननि चंद लैंड ग्रेबर्स के खिलाफ़ पंहिंजो कानूनी शिकंजो अञा मज़बूत कनि त हितों जी आवाम के जीअं कुछ रिलीफ मिली सके ऐं आवाम जो लूटियल रक़म जेका आहे बिल्डिंग माफिया वटि जेका बिल्डर माफिया वटि आहे उहा वापसि आवाम ताईं डिलीवर थी सके। वो थी रहियो आहे अरबे रुपयनि जो फ्रॉड। इहो कंहिंखे नज़र कोन थो अचे। ग़रीब मज़लूम माण्हुनि जो लुटियल पैसो या जेको बि ते फ्रॉड थिए थो इनमें कई वॾा बुत शामिल आहिनि। फ्रंट मेन उन्हनि जा जेके आहिनि जेके हिते असांजे साम्हूं खीर खपाइण वारा के मज़दूरी करण वारा के ड्राइवर वारा अचानक अरबपति खरबपति थी विया। छा इहे सभु असांजी नज़रुनि खां नथो गुज़रे या वरी उनखां अलावा जेके वॾा बुत आहिनि या हिते जेकॾहिं इनखे वठंदासीं त इलाही कयो वेंदो। हिन में कई अहिड़ा सियासी बुत मुलविस आहिनि जेके फ्रंट मैन पैदा करे कोई गवर्नमेंट जूं ज़मीनूं हिते न आहिनि छॾियूं। तव्हां हिते ॾिसो खैरपुर में 5 सालनि जे अंदरि गवर्नमेंट जूं हज़ारनि जे एकड़नि में तादाद में गवर्नमेंट जूं ज़मीनूं लीज़ करायूं वयूं आहिनि। उहे सभु सियासी माण्हुनि जे नालनि ते कयूं वयूं आहिनि। मां नेब खे अञा आला अख़्तियारनि खे गुज़ारिश कंदुसि त इंक्वायरी जो दायरो वधाए करे हिते जेको आवाम सां हे ढोको हे फुल थी रहिया आहे उहो आवाम खे वापसि करायो वञे। अॼु बिल्कुल अवां शहरनि जा वीचार ॿुधा। नेब पारां जेको आहे सो अञा सख़्ती कई वञे ऐं जेको आवाम के गुमराह करे उन्हनि खां जेके करोड़े रुपया लुटा विया आहिनि अहिड़े बिल्डरनि खिलाफ़ सख़्त खां सख़्त कदम खणी इंसाफ़ कयो वञे। कैमरामैन मोहम्मद अली मल्ला सां गॾु हरीश कुमार, मेहरान टीवी न्यूज़ खैरपुर।